प्रभु जीशु ख्रीष्टंकर पवित्र नाम धन्य हेउ। से आमानकु करुणा दया अनुग्रह करी यही सुंदर अवकाश प्रदान करिसेंती एवं ख्रीष्टरे आश्रित बापा माँ भाई भौणी प्रभु जीशु ख्रीष्टंकर पवित्र रक्तरे कृत मंडली समस्त को मु आंतरिक ख्रीष्ट प्रेमर नमस्कार ज्ञापन करे। समस्त को प्रेज द लॉर्ड, हालेलुया। एवं प्रभुंकर दास रेवरेंड प्रदीप लिमा आज्ञा अच्छी मु से प्रभुंकर दास को मध्य हृदयर कृतज्ञता ज्ञापन करी प्रेम करी अनुग्रह रे आपणकर यही बहुमूल्य मंडली को मत निमंत्रण करिथिबारु प्रभुंकर दास को मध्य मो हृदयर कृतज्ञता ज्ञापन करुछि। प्रभुंकर दासी आमानकर बालिका माँ तांको मध्य मोर हृदयर कृतज्ञता ज्ञापन करुछि। एवं वेदी मध्य रे थिबा प्रभुंकर दास माने दीकन आज्ञा अच्छी एवं कार्य निर्वाही दल वर्तमान उपस्थित प्रभु जीशु कृष्ण सानिध्य रे से प्रभुंकर दास दासी मानकु मु मोर आंतरिक ख्रीष्ट प्रेमर नमस्कार ज्ञापन करी अति सुंदर भावरे परमेश्वरंकर गौरव कलु आराधना कलु स्तवगान कलु। वर्तमान परमेश्वरंकर पवित्र वाक्यरु आमे श्रवण करुथिबा। मोर आवाज क्लियर अच्छी भाई भौणी माने? ओके, क्लियरली शुणी पार्छन्ति तो धन्यवाद। तेबे प्रिय भाई भौणी माने प्रभुंक लोक माने प्रभुंकर वाक्यरु आमे आलोचना करुथिबा। प्रभु एई स्थान को आसीबा पई जेतेबेले मु प्रार्थना कली प्रभु अल्प किछि वाक्य देले से वाक्य आपमान सम्मुख मु उपस्थापन करिया पई चाहिबी एवं आपमान जीवन कैंद्रिक वाक्य आपमान जीवन केंद्रित वाक्य मु किछि कहया पई प्रभु मते चालना देले मु सेई कथा आपमान को कहिबी। तेबे मु एई समय अनुरोध करिबी दुई जन पुओ दुई जन झियो से माने दया करी शास्त्र पाठ करी मते साहाय्य करिबे। तो माथ्यू तार 5 अध्याय 10 रु 12 पद मु अनुरोध करी मो झियो एलिजाबेथ लिमा अच्छी से पढ़िबे ठिया है कि पढ़िबे। एजरा जितेबाला पाठ कले समस्ते ठिया हेले। सो लेट्स जस्ट स्टैंड अप व्हाइल रीडिंग द बाइबल। इट्स वेरी इंपोर्टेंट, गुरुत्वपूर्ण विषय। तो तापरे अनुरोध करी आमर पालक महाशय झियो यू रीड आपण पढ़ंतु द्वितीय तिमोथी 1:12 पद एवं दुई जन पुओ किंबा झियो जहाँ को प्रभु चालना दौरान द्वितीय करंतिय 4:17 पद एवं रोमियो 8:18 पद ए 4टा पद पढ़िबे। माथ्यू 5:10 रु 12 एलिजाबेथ ठिया है कि पढ़ंतु। धन्यवाद। द्वितीय तिमोथी झियो 2 तिमोथी
धन्यवाद। आउ द्वितीय करंतिय 4:17 पद जड़े, रोमियो 8:18 पद जड़े। वेरी गुड भाई माने। प्रभु आपणा पठित वाक्यरे तांकर पवित्र स्वर्गीय आशीर्वाद युक्त करंतु। समस्त कहबा आमेन आमेन। जो माने बाइबल पढ़िबे से मानक हाथ रे दया करे माउथ रखिबे। गोटे माउथ जदि एक्स्ट्रा अच्छी दया करी से मानक दियंतु। तेबे प्रिय बापा माँ भाई भौणी प्रभुंकर दास दासी माने आमे देखुछु ताड़ना प्राप्त लोके धन्य कारण स्वर्गराज्य से मानकर। ताड़ना प्राप्त लोके धन्य कारण स्वर्गराज्य से मानकर। एही लघु क्लेश बोलिक कहा जाइछि। एही अल्प समय क्लेश महा गौरव दिने उत्पन्न करिब। प्रिय भाई भौणी माने प्रभुंक लोक माने प्रभुंकर दास दासी माने मु आज आपको ताड़नार केतेक कारण कहिबी एवं ताड़नार केतेक फलाफल मध्य कहिबी। व्हाई द परसिक्यूशन कम्स एंड व्हाट आर द रिजल्ट्स ऑफ द परसिक्यूशन। ताड़ना काहींकी हुए एवं ताड़नार फलाफल तार आउटकम कौन मु आपको कहिबी अल्प समय मध्य कहिबी। प्रिय बापा माँ भाई भौणी माने प्रभुंकर दास दासी माने आमे प्रभुंकर वाक्यरु आलोचना करुथिबा। ताड़ना प्राप्त लोके धन्य कारण स्वर्गराज्य से मानकर। आनंद कर उल्लसित हुओ कारण स्वर्गराज्य रे तुमानकर पुरस्कार प्रचुर। लोके जेबे मो नाम सकाशो तुमानकु निंदा कथा कुहंती तुमाने धन्य। प्रिय बापा माँ भाई भौणी प्रभु को लोक माने एवं आउ गोटे प्रसंग रही जे से माने तो आम मानकर पूर्व पुरुष मानकु भाववादी मानकु मध्य ताड़ना करियछंती ताड़ना करुथिले। ताड़ना काहींकी हुए ताड़ना काहींकी हुए। प्रिय भाई भौणी प्रभु को लोक माने गलातिय तार 4 दयाकोरी 16 पद के जने पढ़ंतु सेठार लिखा जाइछि। अतएव मु तुम माननको सत्य कहिबारु कि तुमानकर शत्रु होई अछि। तुमानको सत्य कहिबारु मु कोन हेछि तुमानकर शत्रु होई अछि। जेतेबेले प्रिय भाई भौणी प्रभु को लोक माने सत्य प्रकाशित हुए जेतेबेले आमाने सत्य परिप्रकाश करू आमान को जीवन द्वारा सत्य प्रकाशित हुए सेतेबेले ही लोक ताड़ना करती। मु सत्य कहिबारु ही कि तुमे माने मोर शत्रु होई अछ। पाउल एक कथा कहउचंती आपण मिथ्या कहिले आपण अजब आचरण कले आपण विजातीय लोक मानक परि आचरण करिबा द्वारा आपण को केबे मध्य ताड़ना आसीबो नाही। मने रखंतु आमे जेते सत्य कहू सत्य प्रकाश करू सत्य रे जीवन यापन काटू सत्य रे आचरण करू आलोकर संतान मानक परि जेतेबेले जीवन यापन काटू सेतेबेले ही ताड़ना आसे निंदा आसे क्लेश आसे निर्यातना आसे। लोक माने आमानकर विपक्ष रे कथा कहंती लोक माने आमानकु निंदा करिबा पाई चेष्टा करंती। प्रिय भाई भौणी माने दयाकर पढ़ी दियंतु मु कहिली तथापि पढ़ंतु। हां तुम्भमानंकु सत्य कहिबारु कि तुम्भमानंकर शत्रु होई अछि। मु तुमानको सत्य कहिबारु कि तुमानकर शत्रु होई अछि। पाउल एक कथा कहउचंती गलातिय अंचलर लोक मानक कहउचंती भाई भौणी प्रभु को लोक माने
ଗାଲାତୀୟ ଅଞ୍ଚଳରେ ପ୍ରେରିତ ପାଉଲଙ୍କର ମଣ୍ଡଳୀ ଥିଲା। ପ୍ରେରିତ ପାଉଲ ସେ ଅଞ୍ଚଳରେ ମଣ୍ଡଳୀ ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ ଏବଂ ଅନେକ ବିଜାତୀୟ ମାନେ ମଧ୍ୟ ଥିଲେ। ଭିତରେ ବାହାରେ ତାଡ଼ନା ଆସୁଥିଲା, ଲୋକମାନେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ବଚସା କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିଲେ, ଏମିତିକି ଯେ ପାଉଲଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରିବର୍ତ୍ତିତ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ତାଡ଼ନା କରୁଥିଲେ। ତୋମାନଙ୍କୁ ସତ୍ୟ କହିବାରୁ ମୁଁ ତୋମାନଙ୍କର କ'ଣ ହୋଇଅଛି? ଶତ୍ରୁ ହୋଇଅଛି। ଯେତେବେଳେ ସତ୍ୟ ପ୍ରକାଶିତ ହୁଏ ସେତେବେଳେ ଲୋକମାନେ ଆମମାନଙ୍କ ଶତ୍ରୁ ହୁଅନ୍ତି। ଆମମାନେ ଲୋକମାନଙ୍କର ଶତ୍ରୁ ହେବାର କାରଣ ହେଲା ସତ୍ୟ। ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସତ୍ୟ, ମୁଁ ପଥ, ସତ୍ୟ ଓ ଜୀବନ। ଜିଜସ୍ କ୍ରାଇଷ୍ଟ ଇଜ୍ ଦ ଟ୍ରୁଥ୍। ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି ସେହି ସତ୍ୟ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଦାସୀ ମାନେ ସେ ଅନୁଗ୍ରହ ଏବଂ ସତ୍ୟରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଲେ। ଯୋହନ 1:14-17 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି, ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହେଉଛନ୍ତି ସେହି ସତ୍ୟ, ଯେଉଁ ସତ୍ୟକୁ ଆମମାନେ ପରିଧାନ କରିଅଛୁ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ତମାନେ ସତ୍ୟ ଜ୍ଞାତ ହୁଅ, ସେହି ସତ୍ୟ ହିଁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ମୁକ୍ତ କରିବ। ଯୋହନ 8:32 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି, you know the truth and the truth will set you free। ଆପଣ ସତ୍ୟ ଜ୍ଞାତ ହେବେ, ସେହି ସତ୍ୟ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ମୁକ୍ତ କରିବ। ସେହି ସତ୍ୟ ହିଁ ଆମମାନଙ୍କୁ ମୁକ୍ତ କରିଅଛି। ଆମମାନେ ଯଦି ପୁରୁଣା କେକେସିଂ ପରିତ୍ୟାଗ କରି ନୂତନ କେକେସିଂକୁ ଆସିଛୁ, ସେ ସତ୍ୟ ସକାଶୁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସତ୍ୟ ଯେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁ, ସେ ସତ୍ୟ ସକାଶୁ ଆଜି ଏହି ସ୍ଥାନରେ ଆମେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଅଛୁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ନୂଆ କେକେସିଂ ଦେଲେ ଏବଂ ସମସ୍ତ ବିଷୟ ନୂଆ କଲେ। ପୁରାତନ ବିଷୟ ସବୁ ଲୋପ ପାଇଅଛି, ଦେଖ ସମସ୍ତ ବିଷୟ ନୂତନ ହୋଇଅଛି। ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ବିକେମ୍ ନ୍ୟୁ କ୍ରିଏସନ୍, ନ୍ୟୁ କ୍ରିଚର୍ସ ହିୟର। ସମସ୍ତେ ନୂତନ ସୃଷ୍ଟି। ଅବଶ୍ୟ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କଲେ ଆମେ ନୂତନ ସୃଷ୍ଟି ହେଉ, କିନ୍ତୁ କେକେସିଂ ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ବିଷୟ କ'ଣ? ମାନେ ସବୁ ବିଷୟ ବଦଳିଗଲା। ପରମେଶ୍ୱର ଏମିତି ବଦଳେଇ ଦେଲେ ଆମମାନଙ୍କ ସବୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଗଲା। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସତ୍ୟ ସକାଶୁ, ସତ୍ୟକୁ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସତ୍ୟକୁ ବା ଆଲୋକକୁ କେବେ ମଧ୍ୟ ଅନ୍ଧକାର ଭଲ ପାଇବ ନାହିଁ। ଅନ୍ଧକାର କେବେ ଆଲୋକକୁ ଭଲ ପାଏ ନାହିଁ। ସତ୍ୟକୁ କେବେ ମିଥ୍ୟା ଭଲ ପାଇବ ନାହିଁ। ସତ୍ୟ ଏବଂ ମିଥ୍ୟା, ଆଲୋକ ଏବଂ ଅନ୍ଧକାର କେବେ ମଧ୍ୟ ଏକ ସାଙ୍ଗରେ ଗମନ କରିପାରିବେ ନାହିଁ। ପ୍ରିୟ ବାପା ମା, ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଦାସୀ ମାନେ, ତୋମାନଙ୍କୁ ସତ୍ୟ କହିବାରୁ କି ମୁଁ ତୁମମାନଙ୍କର ଶତ୍ରୁ ହୋଇଅଛି। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ଶତ୍ରୁ ହେଲି ଏଇଥିପାଇଁ କାରଣ ମୁଁ ସତ୍ୟ ପ୍ରକାଶ କଲି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, କେକେସିଂ ମଣ୍ଡଳୀ ସତ୍ୟ ପ୍ରକାଶ କରିବାରୁ ସେମାନେ ନିର୍ଯାତିତ ହେଲେ, ସେମାନେ ତାଡ଼ନା ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ। ଆଜି ଆମେ ସତ୍ୟ ପ୍ରକାଶ କରୁଥିବାରୁ ଲୋକମାନେ ଆମମାନଙ୍କୁ ବିରୋଧ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମେ ଦିନେ ଅନ୍ଧକାରରେ ଥିଲୁ ଏବଂ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଗ୍ରହର ସେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଆଲୋକ ମଧ୍ୟକୁ ପ୍ରଥମ ପିତର 2:9 ପଦରେ ଆମେ ଅଣାଯାଇଅଛୁ। ଆମମାନେ ଅନ୍ଧକାରରେ ଥିଲୁ, ଅନ୍ଧକାରର ସନ୍ତାନ ଥିଲୁ, ଅନ୍ଧକାରରେ ଆମମାନେ ଜୀବନ ଯାପନ କାଟୁଥିଲୁ, ଅନ୍ଧକାରର ଲୋକମାନଙ୍କ ପରି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିଲୁ। ଆମମାନଙ୍କର ଜୀବନ ଶୈଳୀ ଅନ୍ଧକାର ବା ସେଇ ଅନ୍ଧକାର ଜଗତପତି ଶୈତାନର ଅନୁସାରେ ଆମମାନେ ଜୀବନ ଯାପନ କାଟୁଥିଲୁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଦାସୀ ମାନେ, କିନ୍ତୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯୀଶୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପବିତ୍ର ନାମର ଧନ୍ୟ ହେଉ, ଆମମାନଙ୍କୁ ସେ ଅନ୍ଧକାରରୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଆଲୋକ ମଧ୍ୟକୁ କ'ଣ କରିଅଛନ୍ତି? ପୃଥକ କରିଅଛନ୍ତି। ଆମମାନଙ୍କୁ ଅନ୍ଧକାରରୁ, ଆମେ ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଅନ୍ଧକାରରେ ଜୀବନ ଯାପନ କାଟୁଥିଲୁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଗ୍ରହରେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଆଲୋକ ମଧ୍ୟକୁ ଅଣାଯାଇଅଛୁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ଏହା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ।
आमानक जीवन पाई आमने तेणु आ अंधकार सहित सहभागिता करि परिबा नाही अंधकार सहित सहभागिता करि परिबे नाही। एफिसियो 5:11 पदर लिखा जाइछि जे आमे अंधकार सहित आउ सहभागिता करि परिबा नाही। प्रिय भाई भण माने प्रभुंकर लोक माने 2 कोरिन्थियो 6:14 पदरे कारण धर्म ओ अधर्म मध्य कि सहभागिता अबा अंधकार सहित आलोकर कि सहभागिता अंधकार आलोक सहित सहभागिता हो पारिबो नाही एवं धर्म अधर्म मध्य सहभागिता हो पारिबो नाही। जेतेबेले आमने धर्म पथरे प्रभु यीशु ख्रीष्टंकर धार्मिकता निमंती जीवन जापन काटिबा सेतेबेले ही ताड़ना आसे। काहेकि ताड़ना आसे ख्रिस्टियन लोक मानक जीवन पाई यीशु ख्रीष्टंक लोक मानक जीवन रे काहेकि अपमान निंदा ताड़ना आसे। मु सेई कथा आप मानक कहबा पाई चाहूची प्रिय भाई भण माने प्रभुंकर लोक माने अंधकार एवं आलोक एकत्र बास करि परिबे नै धर्म एवं अधर्म से माने मिलन हेई परिबे नै। बालजीबुब एवं यीशु ख्रीष्ट ए माने एक केबे हेई परिबे नाही। प्रिय भाई भण प्रभुंक लोक माने सेइथि पाई जेतेबेले सत्य रे आमे आचरण करू सत्य परिधान करी जीवन जापन काटू जेतेबेले प्रिय भाई भण प्रभुंक लोक माने सत्यर वार्ता सत्य सुसमाचार सत्यर साक्ष्य आमानकर ओष्टाधर निर्गत हुए सेतेबेले ही निंदा आसीबो सेतेबेले ही ताड़ना आसीबो। विजातीय लोक मान सहित विजातीय परि हेले आपनको केबे केही ताड़ना पार्ला खेमडी जिबे जड़े लोक टिके सुरा टेकुची मु मध्य सुरा टेकी देबी आपनको के निंदा करिवे नाही केही आपनको ताड़ना करिवे नाही। प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने जड़े विजातीय लोक जेमिति कथबार्ता करूचंती बा करंती आपण जदि सेही प्रकार कथबार्ता करिवे केही मध्य आपनको टार्गेट करिवे नाही केही निंदा करिवे नाही। जेतेबेले पृथक जीवन जापन काटिबा जेतेबेले पृथकीकृत ख्रिस्टियन जीवन जापन काटू सेतेबेले ही निंदा आसे ताड़ना आसे। प्रिय भाई भूण माने प्रभुंकर लोक माने प्रभुंकर दासदासी माने माथ्यू तार जदि आपण मान देखिबे एफिसियो 5:8 पदरे जे आलोकर संतान मानक परि आचरण कर ए कथा कहा जाईछि। आलोकर संतान मानक परि आमाने आचरण करबा दरकार। आमे वर्तमान आलोक रे अछु अंधकार रो आश्चर्य आलोक मध्य को अणा जाई अछु। आमे केबे दीप जाली कि लोक माने केबे माण तले रखंती नाही। दीप जाली माण तले रखा जाए कि केबे दीप जाली कि आपण गोटे बास्केट मध्य रे बास्केट भितर रखिबे कि भाई बहन प्रभु को लोक माने माथ्यू 5:14, 15, 16 पद लिखा जाइछि जे एई मंडली बा एई ग्राम पर्वत उपरे स्थापित एक नगर तुल्य पर्वत उपरे स्थापित एक ग्राम एई केकेसिंग ग्राम। प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने आमे आनंद करिबा उल्लसित हेबा। आमे जदि दीप जाली कि माण तले रखिदेबा तेबे लोक केबे मध्य आमानकु तिरस्कार करिवे नाही। लोक केबे आपनको ताड़ना करिवे नाही। लोक आपनको केबे निंदा कथा कहिबे नाही। प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने जेतेबेले दीप जाली दीप रुखा ऊपर आपण रखिबे सेतेबेले ही लोक माने जेतेबेले से दीपर आलोक जाजल्यमान हबो प्रकाशित हेबो लोक मानकर दृष्टिगोचर को आसीबो सेतेबेले से माने ईर्षा करिवे निंदा करिवे ताड़ना करिवे एवं मंद कथबार्ता करंती। प्रिय भाई भूण माने प्रभु को लोक माने प्रभुंकर दासदासी माने यीशु ख्रीष्ट आमान को जगत रे तांको निमंते जलिबा पाई आह्वान करिसंती। आमाने जदि अंधकार आश्चर्य आलोक मध्य को आसिलो आमानकर आलोक जलिबा दरकार। तुमर आलोक लोकों साक्षात रे प्रकाश पाऊ
से माने जेपरिक तुमମାନଙ୍କର सत्कर्म देखि तुमर स्वर्गस्थ पितांकर कौन करिवे महिमा कीर्तन करिवे। हालेलुया हालेलुया। प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने आमानकर आलोक प्रकाशित हेबा दरकार। जदि आलोक प्रकाशित हेउ नाही मु जदि अंधकार आश्चर्य आलोक मध्य को अणा जाइछि पृथक करा जाइछि मो जीवन रो आलोक प्रकाशित हेबा आवश्यक। जदि नाही आपण दीप जाली माण तले रखि देइचंती। प्रिय बापा माँ भाई बहन प्रभु को लोक माने आमानकर आलोक जलिबा दरकार। ख्रीष्टंकर आलोक जो आलोक आमने पाइछु यीशु ख्रीष्ट प्रकृत रे महाज्योति बाइबल रे स्पष्ट भाव रे जोहन 8:12 पदरे कहा जाइछि मु जगतर ज्योति। से ज्योति जदि आमने परिधान करि अछु से ज्योति प्रकाशित हेबा दरकार। से ज्योति प्रकाशित हेबा आवश्यक रही। आ माथ्यू 5:14 पदरे तुम्भे माने जगतर ज्योति ए कथा यीशु ख्रीष्ट आपण मानकु आ मते ए कथा ए आख्याटा प्रदान करिसंती। तेणु आमानकर आलोक लोकंक साक्षात रे प्रकाश पाइबा दरकार। लोकंक साक्षात रे जितबेले सत्य प्रतिपादित हुए सत्य परिप्रकाश हुए सत्य भाई बहन प्रभु को लोक माने सत्य घोषित हुए सेतबेले ही निंदा आसे सेतबेले ही ताड़ना आसे। प्रिय प्रभुंकर लोक माने ख्रीष्ट जीशुंकर रक्त रे कृत मंडली केबे मध्य से सत्य को स्वीकार करे नहीं। आमे देखुछु एई ताड़नाटा गोटे नुआ आविर्भाव नुह। ताड़ना नुआ कि भाई बहन प्रभु को लोक माने ताड़ना नुआ कि 2008 रे ताड़ना हैला कि ताड़ना सहस्र वर्ष तळु जगतर प्रारंभरु परमेश्वर जगत सृष्टि करिबा पर समय ठारू ताड़ना चली। परमेश्वर शत्रु हेउची दियाबल शैतान। सबुबेले परमेश्वर को टक्कर देवा लोक होउचंती शैतान दियाबल शैतान। प्रकाशित पुस्तक रे से दियाबल शैतान को पुरातन नाग बोली कहा जाइछि। प्रभुंकर लोक माने प्रभुंकर दास दासी माने ताड़ना नुआ नुह ताड़ना आजिर नुह एई ताड़नटा पूर्वर होइथिला। माथ्यू 5:12 पदरे सेई कथा यीशु ख्रीष्ट कहउछंती। के जण दया करी पढ़ंतु एई पद। हाँ सही परी तो तुम्भ मानकर पूर्ववर्ती भाववादी मानक ताड़ना करते सही परी तो तुम मानकर पूर्ववर्ती भाववादी मानक मध्य कौन होता ताड़ना होता। तेणु ताड़नाटा नुआ नुह ताड़नाटा पूर्वर रही सहस्र कालर ताड़ना। प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने ताड़ना केवल आमानक है नहीं ताड़ना प्रभु जीशु ख्रीष्ट प्रति मध्य होइछि। ताड़ना एलियो भविष्य वक्ता निकट को आसीथिला। प्रथम राजावली 18:17-18 पद जदि देखिबे सेठारे ताड़ना एलियो भविष्य वक्ता निकट को आसुछि। सेठारे प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने सेठारे कहा जाउछि के जने पढ़िबे माने पढ़ंतु। हाँ हे इस्राएल रो दुखदायक ए कोन तुम आहब राजा एलियो भविष्य वक्ता को देखिबा मात्रे हे इस्राएल रो दुखदायक बोली कि डाकिले। इस्राएल रो समस्या सृष्टिकर्ता हेउचंती एलियो। एलियो धर्म प्रचारक एलियो परमेश्वरंकर जड़े भविष्य वक्ता परमेश्वर ठारू जहाँ से शुणुथिले इस्राएल मध्य प्रकाश करुथिले। भविष्य वक्ता किए हु इज ए प्रॉफिट जड़े भविष्य वक्ता किए भाई बहन प्रभु को लोक माने भविष्य वक्ता किए भविष्य वक्ता सीए जे परमेश्वर ठारू जहाँ शुणिब ताहा मंडली साक्षात प्रकाश करिवो ताहा इस्राएल लोक मान साक्षात प्रकाश करिवो। जाजक किए जाजक मनुष्य मानकर प्रतिनिधि परमेश्वर सम्मुख रे भविष्य वक्ता परमेश्वर
ପ୍ରତିନିଧି ଲୋକମାନଙ୍କ ସାନ୍ନିଧ୍ୟରେ, ଲୋକମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଯେତେବେଳେ ଆହବ ରାଜା ଏଲିୟ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କୁ ଦେଖୁଛନ୍ତି, ଏ ହେଉଛନ୍ତି ଇସ୍ରାଏଲର ଦୁଃଖଦାୟକ, ୟାଙ୍କ ସକାଶୁ ଇସ୍ରାଏଲରେ କ'ଣ ଆସୁଛି? ଦୁଃଖ ଆସୁଛି, କଷ୍ଟ ଆସୁଛି। ସେ କେବେ କାହାକୁ ଦୁଃଖ ଦେଇନଥିଲେ, କାହାର ଦୁଃଖର କାରଣ ସେ ହେଇନଥିଲେ, କାହାକୁ ସେ ବଚସା କରିନଥିଲେ, କାହାର ଅନ୍ୟାୟ କରିନଥିଲେ। ପ୍ରିୟ ବାପା ମା, ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ଏଇ ଦେଖ ଇସ୍ରାଏଲର ଦୁଃଖଦାୟକ ଆସୁଛନ୍ତି। ତୁମମାନଙ୍କର ପୂର୍ବ ଭାବବାଦୀ ମାନଙ୍କ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ତାଡ଼ନା ହେଇଛି। ତାଡ଼ନା ବର୍ତ୍ତମାନ କାଳର ନୁହଁ, ତାଡ଼ନା ନୂଆ ନୁହଁ। ଏଇ କଥା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଦାସୀ ମାନେ, ଆମୋସ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିବେ। ଆମୋସଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେଇ ପ୍ରକାର ଗୋଟିଏ ନିନ୍ଦା କଥା କହିଥିଲେ। କିଏ ନା ଯାଜକ ଅମିତସୟ ଯାଜକ। ଆମୋସ ପୁସ୍ତକ 7ର ଯଦି ଆପଣମାନେ 10-7 ଅଧ୍ୟାୟ 10-13 ପଦ ମଧ୍ୟରେ ଅମିତସୟ ଯାଜକ ସେ ରାଜା ଜାରବିୟମଙ୍କୁ ଏଇ କଥା କହିଲେ, ଇସ୍ରାଏଲ ବଂଶ ମଧ୍ୟରେ ଆମୋସ ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଚକ୍ରାନ୍ତ କରିଅଛି। ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ହେ ରାଜାଙ୍କୁ ଏ କଥା କହୁଛନ୍ତି। ଜାରବିୟମ ରାଜାଙ୍କୁ କିଏ କହୁଛନ୍ତି? ଅମିତସୟ ଯାଜକ ଏ କଥା କହୁଛନ୍ତି ଯେ ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଏକୁ ଚକ୍ରାନ୍ତ କରିଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମୋସ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା କେବେ ମଧ୍ୟ ଇସ୍ରାଏଲ ବିରୁଦ୍ଧରେ ରାଜା ଜାରବିୟମଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ କରିନଥିଲେ। ସେ ସତ୍ୟର ପ୍ରଚାରକ ଥିଲେ, ସତ୍ୟର ସେ ପଥ ପ୍ରଦର୍ଶକ ଥିଲେ, ସତ୍ୟ ନିମନ୍ତେ ସାକ୍ଷ୍ୟ ଦେବା ବ୍ୟକ୍ତି ଆମୋସ ଥିଲେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ଆମେ ପଢ଼ିବା ଦରକାର ନାହିଁ, ସମୟ ଅଳ୍ପ ସକାଶୁ ମୁଁ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଚାହୁଁନି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ବାପ୍ତିଜିକ ଯୋହନଙ୍କ କଥା ଯଦି ଦେଖିବେ ମାଥ୍ୟୁ 11:18 ପଦରେ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସେମାନେ ଆମେ ଦେଖୁଛୁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, କ'ଣ ଲେଖାଯାଇଛି ପଢ଼ନ୍ତୁ। ହଁ, କିଏ କୁହନ୍ତି? ଲୋକେ କୁହନ୍ତି ସେ ଭୂତଗ୍ରସ୍ତ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, କୁହାଯାଏ ଯେ ବାପ୍ତିଜିକ ଯୋହନ ବାଇବେଲର ଶେଷ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା। ବାଇବେଲର ଶେଷ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେଇ କଥା କୁହାଯାଉଛି ଯେ ଲୋକମାନେ ତାଙ୍କୁ ଭୂତଗ୍ରସ୍ତ ବୋଲି ଡାକୁଥିଲେ। ଏ ଭୂତଗ୍ରସ୍ତ ଲୋକ, ଆଙ୍କୁ ଭୂତ ଲାଗିଛି, ଏ ଭୂତ ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହେବା ବ୍ୟକ୍ତି, ଏଇ କଥା ଲୋକମାନେ କହି ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ନିନ୍ଦା କରୁଥିଲେ। ସେ ସବୁବେଳେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନର ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରୁଥିଲେ। ଲୋକମାନଙ୍କର ପରିବର୍ତ୍ତନ ନିମନ୍ତେ ସେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିଲେ। ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ନିମନ୍ତେ ସେ ପଥ ପରିଷ୍କାର କରିବା ପାଇଁ ଆସିଥିଲେ। ଯିଶାୟ 40:3 ପଦରେ ତାଙ୍କର ପଥ ପରିଷ୍କାର କରିବା ପାଇଁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଅଗ୍ରଗାମୀ ଦୂତ ଭାବରେ ପରମେଶ୍ୱର ବାପ୍ତିଜିକ ଯୋହନଙ୍କୁ ଜଗତ ମଧ୍ୟକୁ ପ୍ରେରଣ କରିଥିଲେ। ସେ କେବେ ମଧ୍ୟ ଭୁଲ ପ୍ରଚାର କରିନାହାନ୍ତି, କେବେ ମଧ୍ୟ କାହାର ଅନ୍ୟାୟ କରିନାହାନ୍ତି, କେବେ ସେ ମନ୍ଦ କଥା କହିନାହାନ୍ତି। ସେ ସବୁବେଳେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନର କଥା ପ୍ରଚାର କଲେ ଏବଂ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ଯାହା ସେ ଶୁଣୁଥିଲେ ତାହା ଲୋକମାନଙ୍କୁ କହୁଥିଲେ। ଲୋକମାନଙ୍କର ଜୀବନ କେମିତି ରକ୍ଷା ପାଇବ, ଲୋକମାନେ କେମିତି ଅନନ୍ତ ଜୀବନରେ ପ୍ରବେଶ କରିବେ, ଲୋକମାନେ କିଭଳି ଭାବରେ ସତ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଭୟ କରି ଜୀବନ ଯାପନ କାଟିବେ, ସେଇ କଥା ପ୍ରଚାର କରୁଛନ୍ତି ବାପ୍ତିଜିକ ଯୋହନ। ଏ ଲୋକଟା ଭୂତଗ୍ରସ୍ତ ଲୋକ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସେମାନେ ତୁମମାନଙ୍କର ପୂର୍ବ ଭାବବାଦୀ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ କ'ଣ କରିଥିଲେ? ତାଡ଼ନା କରିଥିଲେ। ତାଡ଼ନା ନୂଆ ବିଷୟ ନୁହଁ। ପ୍ରିୟ ବାପା ମା, ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଦାସୀ ମାନେ, ସେମାନେ ପୂର୍ବ ଭାବବାଦୀ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ତାଡ଼ନା କରିଥିଲେ।
आमनकर प्रभु जीशु ख्रीष्टंकर कथा कौन प्रभु जीशु ख्रीष्टंकु मध्य लोक माने ए तो भूतपति बोली कहउथिले से घुंगा माननकु छोटा माननकु रोगी माननकु पक्षाघात रोगी माननकु प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने जीशु ख्रीष्ट तांकर कार्य द्वारा जो अभिषेक परमेश्वर ठारू प्राप्त होइकि से आसीथिले लोक 4 अध्याय तांको एइथिपाई पठा जाइथिला से जेपरिकि अन्य मानकु आशीर्वाद करिवे अन्य मानकु सुस्थ करिवे अन्य मानकु से अनुग्रह करिवे परमेश्वर विषय रे प्रकाश करिवे सत्य संपर्क रे साक्ष्य देवे तांको लोक माने कौन कहउथिले भूतपति बोली कहउथिले जदि आपण माने देखिबे माथ्यू तार 11:19 पद के जने पढ़ंतु आउ लोके कहती ए जने पेटुक ओ मधुआ जीशु ख्रीष्ट केबे मधुआ लोक थिले कि भाई बहन माने केबे जीशु ख्रीष्ट मद पीबार आमे देखुछु कि इतिहास रे से परमेश्वरंकर जने प्रेरित व्यक्तित्व परमेश्वरंकर अभिषिक्त व्यक्ति वाक्य देहबंत हेले परमेश्वर सहित थिले जोहन 1:1 रे जोहन 1:14 रे से देहबंत हेले प्रिय भाई बहन ने प्रभुंकर लोक माने 18 पद रे केही केबे ईश्वर को देखी नथिबारु से देहबंत हेले फिलिपियो 2:6-7 रे भाई बहन प्रभुंकर लोक माने प्रभुंकर दासदासी माने से ईश्वर रूपी हेले हे मानव रूप धारण कले से मानव रूप धारण कले लिखा जाइछि से आपणा को शून्य कले परमेश्वर आपणा को शून्य करी मनुष्य मानक निकट को आसिले प्रिय भाई बहन माने प्रभुंकर लोक माने से भूतपति नुहंती से मधुआ नुहंती से पेटुक नुहंती किंतु तांको से माने ताड़ना कले तांको से माने बचसा कले तांको विरुद्ध रे कार्य करे तांको से माने मृत्युदंड देबा पाई मध्य चेष्टा कले प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने तांको से माने पेटुक बोली कहिली एवं ए जने मधुआ लोक बोली कहिली से माने तो मानकर पूर्व भाववादी मानक मध्य कोन करि अछंती ताड़ना करि अछंती एलियों को विषय देखुछु भाई बहन माने नोहों को विषय रे देखुछु बाप्तिजिक जोहन को विषय आमे देखिलु जीशु ख्रीष्ट को लोक माने ताड़ना करने विषय आमे देखिलु एवं पाउल मध्य ताड़ना प्राप्त हेउचंती आमे जदि देखिबा जीशु ख्रीष्ट संपर्क आउ गोटे शास्त्रांश पढ़िबा माथ्यू 12 के जने दया करी 24 पद पढ़ंतु हाँ मात्र फारुसी माने ताहा सुनी कहिले 22 पदर जो आप माने पढ़िबे सेटा लिखा जाइछि जीशु जने भूतग्रस्त ओ अंध घुंगा लोकों को सुस्थ करिबारु फारुसी माने ताहा सुनी ए लोकटा भूतपति भूतपतिंक साहाय्य रे ए समस्त कार्य से करूछि भूत मंद आत्मार प्रभाव रे ए समस्त कार्य ए लोकटा करूछि एई कथा से माने कहिबाकू केबे मध्य पछगंचा हेले नाही किए कहिले ए कथा साधु की माने जिहुदी लोक मानकर नेता माने साधु की फारुसी जाजक शास्त्री ए माने जिहुदी मानकर से माने नेता ए माने जिहुदी लोक मानकर नेतृवृंद जिहुदी लोक मानकु पथ कढ़ेइबा लोक हेउचंती ए साधु की गोष्ठीर लोक माने से माने कहउचंती जे ए भूतपति साहाय्य रे समस्त कार्य करूचंती एडा ताड़ना कि नहीं भाई बहन मैंने जीशु ख्रीष्ट प्रति एहा एक प्रकार ताड़ना प्रिय भाई बहन मैंने प्रभुंकर लोक माने ताड़ना नुआ नुह ताड़ना चलीछि चलिबो ताड़ना जीशु ख्रीष्टंकर आगमन पर्यंत चलिबो एवं प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने मंडली ऊर्ध्व को गला परे मध्य ताड़ना चलिबो 7 वर्ष महाक्लेश समय रे मध्य ताड़ना रहिबो भंड ख्रीष्ट लोक मान को ताड़ना करिवे मु प्रभु को धन्यवाद देवी प्रकाशित 4 1 पदरे
ମଣ୍ଡଳୀ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ନୀତ ହେଉଛି। ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା। ପ୍ରକାଶିତ ପୁସ୍ତକ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ 4:1 ପଦରେ ମଣ୍ଡଳୀ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ନୀତ ହେଉଛି। ପ୍ରକାଶିତ 6 ଅଧ୍ୟାୟରୁ 18 ଅଧ୍ୟାୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 7 ବର୍ଷ ମହାକ୍ଲେଶ ଏବଂ ପ୍ରକାଶିତ 19 ଅଧ୍ୟାୟରେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଏକ ଧବଳ ଅଶ୍ବରେ ଆରୋହଣ କରି ସେ ପୃଥିବୀରେ ପାଦ ପକାଉଛନ୍ତି। ପ୍ରକାଶିତ 19:11-16 ପଦ ମଧ୍ୟରେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ। ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଯେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଆକାଶକୁ ଆସୁଛନ୍ତି, ପ୍ରିୟ ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ସେଇଟା ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ନୁହଁ। ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନକୁ 2 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଉଛି। ଗୋଟେ ହେଲା ରାପଚର, ସେ ପ୍ରଥମରେ ମଧ୍ୟ ଆକାଶକୁ ଆସିବେ। ଦ୍ୱିତୀୟ ବିଷୟ ହେଲା ସେ ଯେତେବେଳେ ସେ ପୃଥିବୀକୁ ଆସିବେ, ଯୌତନ ପର୍ବତ ଉପରେ ସେ ପାଦ ପକାଇବେ। ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଜିଖରୀୟ ପୁସ୍ତକରେ ଲେଖାଯାଇଛି ଯେତେବେଳେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ପୃଥିବୀ ଉପରେ ପାଦ ପକାଇବେ, ସେଇଟା ହେଉଛି ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କୁ ବିନ୍ଧିଥିଲେ ସେମାନେ ତାଙ୍କୁ ଦେଖିବେ ବୋଲି ବାଇବେଲରେ, ଏଇଟା ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ସମୟରେ। ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଫିଲିପିଓ 2:10-11 ପଦରେ ଯାହା ଘଟିବ, ସମସ୍ତ ଚକ୍ଷୁ ପ୍ରତି ଆଣ୍ଠୁ ଭାଙ୍ଗିବ, ପ୍ରତି ଜିଭା କହିବ ଏବଂ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଯେ ପ୍ରକୃତରେ ସତ୍ୟ, ଏଇଟା ସେଇ ସମୟରେ ସମ୍ଭବ। ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳର ସମସ୍ତେ ଜାନୁ ପାତିବେ, ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କୁ ବିନ୍ଧିଥିଲେ ତାଙ୍କୁ ଦେଖିବେ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଛାଡ଼ିଲେ ନାହିଁ ଯେ ଏ ଭୂତପତି ସାହାଯ୍ୟରେ ଏହି ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଏ ଭୂତପତି ସାହାଯ୍ୟରେ ଏ ସମସ୍ତ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ମା ମାନେ ଦୟାକରି ମନୋଯୋଗୀ ହେଇକି ଶୁଣନ୍ତୁ। ସମସ୍ତେ ମନୋଯୋଗୀ ହେବା। ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ କିଛି କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପବିତ୍ର ବାକ୍ୟରୁ କିଛି ଆମମାନଙ୍କୁ ଉତ୍ତେଜିତ କରିବା ପାଇଁ, ଉଦ୍ଦୀପିତ କରିବା ପାଇଁ, ଆମମାନଙ୍କୁ ନୂତନ ଜାଗରଣ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ସେ ଚାହୁଁଛନ୍ତି। ତେଣୁ ସମସ୍ତେ ସଚେତନ ହେଇକି ଜାଗ୍ରତରେ ଶୁଣିବେ। ଅଳ୍ପ ସମୟ ମଧ୍ୟରେ ପ୍ରିୟ ବାପା ମା ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପାଉଲଙ୍କ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ପ୍ରେରିତ ତାର 24 ଅଧ୍ୟାୟ 1-2 ପଦ 5-6 ପଦରେ ପାଉଲଙ୍କ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ତାଡ଼ନା ଆସିଥିଲା। 25-7 ପଦରେ ପ୍ରେରିତ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ପାଉଲଙ୍କୁ ଏ ମନ୍ଦିର ଅଶୁଚି କରିବା ଲୋକ ବୋଲି କହିଲେ। ଏ ଜିହୁଦୀ ମାନଙ୍କର ମନ୍ଦିରକୁ ଅଶୁଚି କରିବା ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ତାଙ୍କୁ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଦୋଷାରୋପ କଲେ। ପାଉଲଙ୍କୁ ସେମାନେ ନିନ୍ଦା ତାଡ଼ନା କରୁଥିଲେ। ତାଡ଼ନା ବର୍ତ୍ତମାନର ଘଟଣା ନୁହଁ। ତାଡ଼ନା 2007-8ର ନୁହଁ। ତାଡ଼ନା ପୂର୍ବକାଳର ମଣ୍ଡଳୀର ଆରମ୍ଭରୁ ତାଡ଼ନା ରହିଛି। ମଣ୍ଡଳୀର ଆରମ୍ଭରୁ ପ୍ରେରିତ 4 ଅଧ୍ୟାୟରେ, ପ୍ରେରିତ 5 ଅଧ୍ୟାୟରେ ଶୈତାନ ପ୍ରଥମରେ ଗୋଟେ ଦଙ୍ଗା ସୃଷ୍ଟି କଲା ଯେ ମଣ୍ଡଳୀ ମଧ୍ୟରେ ହନାନିୟ ସଫିରା ସେମାନଙ୍କୁ ହଠାତ୍ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ଦିଆଗଲା ମଣ୍ଡଳୀ ମଧ୍ୟରେ। ଏଇଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ତାଡ଼ନା। ମଣ୍ଡଳୀକୁ ଆତଙ୍କିତ କରିବା ପାଇଁ, ମଣ୍ଡଳୀକୁ ଛିନ୍ନ ଭିନ୍ନ କରିବା ପାଇଁ, ମଣ୍ଡଳୀ ଯେପରିକି ଅଭିବୃଦ୍ଧି ନ ହୁଏ, ମଣ୍ଡଳୀ ଯେପରିକି ବଳିଷ୍ଠ ନ ହୁଏ, ମଣ୍ଡଳୀ ଯେପରିକି ଆତ୍ମାରେ ବୃଦ୍ଧି ନ ପାଏ, ମଣ୍ଡଳୀ ମଧ୍ୟରେ ଏକ ପ୍ରକାରର ଆତଙ୍କ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ଶୈତାନ ଗୋଟେ ଚୋଟ ମାରିଲା। ସମସ୍ତେ ଛିଟକି ଗଲେ। ସମସ୍ତେ ଏଣେ ତେଣେ ବାଟି ଯେମିତିକି ମାରିଲେ ଗଦା ବାଟି ଛିନ୍ନ ଭିନ୍ନ ହେଇଯାଆନ୍ତି। ମଣ୍ଡଳୀ ଛିନ୍ନ ଭିନ୍ନ କରିବା ପାଇଁ, ଆଦ୍ୟ ମଣ୍ଡଳୀରେ ଭୟ ଜାତ କରିବା ପାଇଁ ହନାନିୟ ସଫିରାଙ୍କୁ ଗୋଟେ ମାଡ଼ ହେଲା। ସବୁବେଳେ ଶୈତାନ ମଣ୍ଡଳୀକୁ ଛିନ୍ନ ଭିନ୍ନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରେ। ଯେତେବେଳେ ଶୈତାନ ଆମମାନଙ୍କର ଅନିଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ, ଅମଙ୍ଗଳ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରେ, ପରମେଶ୍ୱର ସେଇଠି ମଙ୍ଗଳର କାର୍ଯ୍ୟ ଉତ୍ପନ୍ନ କରନ୍ତି। ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା। ରୋମିଓ 8 ଅଧ୍ୟାୟରେ ଲେଖାଯାଇଛି, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଦାସୀ ମାନେ, ତେବେ ତାଡ଼ନା ନୂଆ ନୁହଁ, ଏହା ବହୁ କାଳର ତାଡ଼ନା। ଅର୍ଥାତ୍ ମଣ୍ଡଳୀର ଆରମ୍ଭରୁ, ଜଗତର ଆରମ୍ଭରୁ ତାଡ଼ନା ରହିଛି। ତେଣୁ ଆମମାନେ ଆନନ୍ଦ କରିବା,
आमने उल्लसित हेबा परमेश्वर से आमानक सहित अछंती आमानक से अनुग्रह करिसंती आमानक से विजय प्रदान करिसंती तांकर पवित्र आत्मा को प्रदान करिसंती। प्रिय भाई भौणी माने प्रभुंकर लोक माने प्रभु जीशु आम सहित अछंती। माथ्यू 28 तुम सहित मु जुगांत पर्यंत अच्छी एई जुगर शेष पर्यंत प्रभु जीशुख्रीष्ट प्रतिज्ञा सत्य। प्रभु जीशुख्रीष्ट केबे मिथ्या कहती नाही से जहा कहती ताहा करती। प्रिय भाई भौणी प्रभु लोक माने से आम को छाड़ी नाहांती। एवरी 13:5 पदरे से आम को केबे छाड़िबे नाही केबे से परित्याग करिबे नाही। परमेश्वर केबे तांको लोक माननकु छाड़ती नहीं। बेले बेले आमे भाबू बेले बेले परमेश्वर को आमे भूल भाबू जदे बोधे हुए परमेश्वर मते परित्याग करिसंती परा प्रभु बोधे मते छाड़ी देइचंती सेइति पाई मो जीवन रे एई समस्त दुख समस्या एई प्रकार परिस्थिति आसुची एई प्रकार आमे भाबू। परमेश्वर केबे तांको लोक माननकु छाड़ती नाही। रोमियो 8 अध्याय 35 रु 39 पद मध्य कौन सी शक्ति तांको लोक माननकु ख्रीष्टंक प्रेमरु अलगा करि परिबे नाही। समस्ते एक स्वर कहबा हालेलुया हालेलुया। कौन सी शक्ति पृथ्वीर कौन सी शक्ति मंडली को ख्रीष्टंक ठारू अलगा करि परिबो नाही। प्रिय बापा माँ भाई भौणी प्रभु लोक माने सेठारे विभिन्न शक्ति संपर्क रे पाउल व्याख्या करुचंते। पाउल कहउचंते ना दूत कर्तापण दूत कि कर्तापण स्वर्गर दूत माने मध्य चाहिए आमानको ख्रीष्टंक प्रेमरु आमानको विच्छिन्न करि परिबे नाही। कौन सी कर्तापण आमानको ख्रीष्टंक प्रेमरु अलगा करि परिबे नाही। प्रिय भाई भौणी माने कर्तापणर अर्थ शासनकर्ता माने वर्तमान रो शासनकर्ता भाई भौणी प्रभु लोक माने बीजेपी सरकार आमानको परमेश्वरंक प्रेमरु केबे अलगा करि परिबे नाही। कौन सी शक्ति सेठारे कहा जाइछे दूत कि कर्तापण आउ कोन कहा जाइछि वर्तमान कि भविष्यत वर्तमान रो परिस्थिति आमान को परमेश्वर ठारू अलगा करि परिबो नाही किबा भविष्यत रे कोनोसी घटना हठात घटिले मध्य ख्रीष्टंक प्रेमरु आमान को केही विच्छिन्न करि परिबे नाही। तापरे पराक्रम पढ़ंतु तापरे उच्चस्थ विषय किंबा नीचस्थ विषय किंबा कौनसी सृष्ट वस्तु आंभ मानक प्रभु जीशु ख्रीष्टंक ईश्वर प्रेमरु जे आंभ मानक विच्छिन्न करिबो। हाँ हालेलुया हालेलुया। प्रिय बापा माँ भाई भौणी माने ख्रीष्टंक प्रेमरु आमान को केही अलगा करि परिबे ना। आमे ख्रीष्टंक ठारे अछु आमे ख्रीष्टंकर लोक माने जीशु ख्रीष्टंक ठारे आमे अछु। वी आर इन क्राइस्ट ख्रीष्टंक ठारे इन माने ख्रीष्टंक भितरे आमे अछु। मन रखंतु जीशु ख्रीष्ट आमानको सुरक्षा प्रदान करिसंती। केके सिंह मंडली को भाई भौणी प्रभु को लोक माने रायगड़ा मंडली को विश्व ब्रह्मांड रे जो सार्वजनीन विश्वव्यापी मंडली रहिचंती ख्रीष्टंक ठारे आमाने रखा जाइछु। एटा मने रखंतु आमान को आउ केही कौनसी शक्ति परमेश्वरंक ठारू ख्रीष्टंक प्रेमरु विच्छिन्न करि परिबे नाही। प्रिय बापा माँ भाई भौणी माने प्रभुंकर लोक माने ताड़ना आमान को ईश्वरंक ठारू अलगा। आमे गाँ छाड़िबा केके सिंह छाड़िबा मुकुंदीपुर छाड़िबा आमे सेरंग छाड़ीदेबा आमे रायगड़ा छाड़िबा किछि असुविधा नाही। बट आमने परमेश्वर प्रेमरु परमेश्वर उपस्थिति सेई परमेश्वर अनुग्रह केबे मध्य अलगा करा जाई परिबे नाही। यह परमेश्वर प्रतिज्ञा से आमानकु एक प्रेमर रज्जुरे आपणा सहित कौन करछंती
ବାନ୍ଧିଛନ୍ତି। ପ୍ରେମର ରଜ୍ଜୁରେ ଜେରେମିୟ 31:3 ପଦରେ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଆପଣା ସହିତ ଏକ ପ୍ରେମର ରଜ୍ଜୁ, ସେଇ ଅସୀମ ପ୍ରେମ, ସ୍ୱର୍ଗୀୟ ପ୍ରେମ, ଚୂଡ଼ାନ୍ତ ପ୍ରେମ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସେଇ ପ୍ରେମର ରଜ୍ଜୁ, ପ୍ରେମର ଦୌଡ଼ି, ପ୍ରେମର ଶିଙ୍କୁଳରେ ସେ ଆପଣା ସହିତ କ'ଣ କରିଛନ୍ତି? ବାନ୍ଧିଛନ୍ତି। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଉ କେହି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରୁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଅଲଗା କରିପାରିବେ ନାହିଁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସମଗ୍ର ଇତିହାସରେ ତାଡ଼ନା ଚାଲିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଭାରତରେ ଯଦି ଆପଣମାନେ ଦେଖିବେ, ଉତ୍ତରପ୍ରଦେଶ କିମ୍ବା ଅନ୍ୟାନ୍ୟ ରାଜ୍ୟମାନଙ୍କରେ ଯେଉଁ ପ୍ରକାର ତାଡ଼ନା ଚାଲିଛି, ଆପଣମାନେ, ମୁଁ ସେଥିର ସାକ୍ଷୀ। We know very clearly how the persecution is going on even in India. ଏ ଭାରତ ବର୍ଷରେ କେମିତି ତାଡ଼ନା ଚାଲିଛି ଆମେ ଜାଣିଛୁ। ନାଇଜେରିଆର ତାଡ଼ନା ବିଷୟରେ ଦେଖୁଥିବେ ନ୍ୟୁଜ୍ ପେପର ମାନଙ୍କରେ। ନାଇଜେରିଆ ଆଫ୍ରିକା ମହାଦେଶର ଗୋଟିଏ ଦେଶ ନାଇଜେରିଆ। ନାଇଜେରିଆରେ ଶହ ଶହ ଲୋକଙ୍କୁ ଏକ ସାଙ୍ଗରେ ହତ୍ୟା କରାଯାଉଛି। ଏ ମଝିରେ 200 ଲୋକଙ୍କୁ ହତ୍ୟା କରାଗଲା। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଲୋକମାନଙ୍କୁ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କୁ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କୁ ଭୟଙ୍କର ତାଡ଼ନା ହେଉଛି ବର୍ତ୍ତମାନ। କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମହାନାମର ଧନ୍ୟ ହେଉ, ଆମମାନଙ୍କୁ କୌଣସି ଶକ୍ତି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପ୍ରେମରୁ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଗ୍ରହରୁ କେବେ ମଧ୍ୟ ବଞ୍ଚିତ କରିପାରିବ ନାହିଁ। ଏ କଥା ସମସ୍ତେ ଆମେ ଜାଣିବା ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ପ୍ରେରିତ ପିତର ପୁସ୍ତକ, ପ୍ରଥମ ପିତର 3-4 ଅଧ୍ୟାୟରେ ତାଡ଼ନା ସମ୍ପର୍କରେ ସେ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଆଦ୍ୟ ମଣ୍ଡଳୀ, ରୋମର ମଣ୍ଡଳୀ ସମୂହ ମଧ୍ୟରେ ଭୟଙ୍କର ତାଡ଼ନା ଉପସ୍ଥିତ ହେଲା, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପ୍ରେରିତ ପିତର ଏଇ ଚିଠିଟା ଲେଖିଲେ। ପ୍ରଥମ ପିତର ସେ ଲେଖୁଛନ୍ତି, ପ୍ରଥମ ପିତର 3-4 ଅଧ୍ୟାୟ। ଯଦି ଆମମାନେ ବାଇବେଲ ପଢ଼ୁଛନ୍ତି, ବାଇବେଲ ପ୍ରତି ପ୍ରେମ ଅଛି, ଦୟାକରି ଯେଉଁମାନେ ବାଇବେଲ ପଢ଼ି ପାରୁଛନ୍ତି, କେତେବେଳେ ଘରେ ପଢ଼ନ୍ତୁ ଯେ ରୋମର ମଣ୍ଡଳୀ ନିକଟକୁ ଆଦ୍ୟ ମଣ୍ଡଳୀରେ କି ପ୍ରକାର ତାଡ଼ନା ଆସିଥିଲା ସେ ଲେଖୁଛନ୍ତି। ତାଡ଼ନା ଆସିବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୁଏ ସେ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ତାଡ଼ନା ଦ୍ୱାରା ପ୍ରଥମ କଥା ହେଲା ଯେ ପାପୀମାନେ ପରିତ୍ରାଣ ପାଆନ୍ତି। ପାପୀ ଲୋକମାନେ, ସଫରିଂ ଜଷ୍ଟିଫାଇଜ୍ ଦ ସିନର୍ସ। ପାପୀ ଲୋକମାନେ କେମିତି ଧାର୍ମିକ ଗଣିତ ହୁଅନ୍ତି? ତାଡ଼ନା ଦ୍ୱାରା ଧାର୍ମିକ ଗଣିତ ହୁଅନ୍ତି। 2 ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ସାଧୁମାନେ ପରିଷ୍କୃତ ହୁଅନ୍ତି। ତାଡ଼ନା ହେଲେ ହିଁ ପରିଷ୍କୃତ ହୁଅନ୍ତି। ତାଡ଼ନା ନହେଲେ ଲୋକମାନେ ପରିଷ୍କୃତ ହେବେ ନାହିଁ, ଲୋକ ସଫା ଦୁଷିବେ ନାହିଁ। ଲୋକମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମଣ୍ଡଳୀ ଚକ୍ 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 ସାଇନ୍ କରିପାରିବ ନାହିଁ ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଡ଼ନା ହେଇନାହିଁ। ଆଦ୍ୟ ମଣ୍ଡଳୀରେ ଯେତେବେଳେ ତାଡ଼ନା ହେଲା, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଜେରୁସାଲାମ ଏବଂ ରୋମ ସେଇ ଅଞ୍ଚଳରେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଲୋକମାନେ ଝଟକିବାକୁ ଲାଗିଲେ। ସେମାନେ ପ୍ରଜ୍ୱଳିତ ହେଲେ, ସେମାନେ ଜଳିଲେ, ସେମାନଙ୍କର ଆଲୋକ ପ୍ରକାଶିତ ହେଲା। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଲୋକମାନେ 7 ଥର ଉମ୍ଭାଇରେ ପରିଷ୍କୃତ ସୁବର୍ଣ୍ଣ ବା ରୂପା ତୁଲ୍ୟ। ଗୀତ ସଂହିତା 12:6 ପଦରେ ଲେଖାଯାଇଛି, 7 ଥର ଉମ୍ଭାଇରେ ପରିଷ୍କୃତ ରୂପା ତୁଲ୍ୟ। ଆପଣମାନେ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମମାନେ ଯେଉଁମାନେ ତାଡ଼ନା ମଧ୍ୟ ଦେଇକି ଯାଉଛୁ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ତାଡ଼ନା ଦ୍ୱାରା ସାଧୁମାନେ କ'ଣ ହୁଅନ୍ତି? ପରିଷ୍କୃତ ହୁଅନ୍ତି। ସଫରିଂ ପ୍ୟୁରିଫାଇଜ୍ ଦ ସେଣ୍ଟସ୍। ପ୍ରଥମରେ କହିଲି ପାପୀମାନେ ଧାର୍ମିକ ଗଣିତ ହୁଅନ୍ତି ଏବଂ ସାଧୁମାନେ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମଣ୍ଡଳୀ ପରିଷ୍କୃତ ହୁଏ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ରେଫରେନ୍ସ ମୋତେ ସମୟ ନାହିଁ ଦେବା ପାଇଁ। ପ୍ରଥମ ପିତର 3:14 ପଦରେ ପାପୀ ଲୋକମାନେ ଧାର୍ମିକ ଗଣିତ ହୁଅନ୍ତି ତାଡ଼ନା ଦ୍ୱାରା। ଏବଂ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଯଦି ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଯେ ପ୍ରଥମ ପିତର ସେଇ 4:11-17, 10-11 ପଦରେ କୁହାଯାଇଛି ଯେ ମଣ୍ଡଳୀର ଐକ୍ୟତା ଆସେ।
Suffering unifies the church. मंडली रो ऐक्यता आसे, मंडली रे एकतार शक्ति जात हुए ताड़ना द्वारा। एवं प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने आमे देखुछु ताड़ना द्वारा ख्रीष्ट जीशु आमानकर त्राणकर्ता से महिमान्वित हुअन्ति। The Savior is glorified through the suffering of the church. मंडली द्वारा मंडली को जेतेले क्लेश आसे ताड़ना आसे सेतेबेले कौन हुअन्ति जीशु ख्रीष्ट महिमान्वित हुअन्ति। हालेलुया हालेलुया। प्रिय भाई बहन माने प्रभुंकर लोक माने ताड़ना एइथिपाई हुए जे पापी माने जेमती धार्मिक गणित हेबे। ताड़ना एइथिपाई हुए साधु माने परिष्कृत हेबा पाई, शुद्ध सुवर्ण परि हेबा पाई। ताड़ना एइथिपाई हुए मंडली जेपरके मंडली रे ऐक्यता आसीबो, मंडली आउ थरे जेपरके दृढ़ीभूत हबो एवं ताड़ना द्वारा प्रभु जीशु ख्रीष्ट महिमान्वित हुअन्ति। प्रथम पितर तार 4:12 पद 19 पद मध्य लेखा 12 एवं 13 पदर विशेष करी कहा जाइछि। प्रिय भाई बहन माने प्रभुंकर लोक माने मंडली कौन हुए दृढ़ीभूत हुए। 2008 मसीह रे जेतेले ताड़ना हैला भाई बहन प्रभुंकर लोक माने मो ए अंचल रे बेसी सक्रिय भाव रे कार्य करि नथिली। 2008 मसीह जेतेले दंगा हैला कंधमाल अंचल रे मु से अंचल रे बेसी सक्रिय भाव रे कार्य करूथिली। मु ताड़ना समय रे भाई बहन प्रभु को लोक माने गोटे गाँव रे सलाखिया बोली गोटे गाँव रे घर सबू जलुथिला मु प्रवेश करिथिली। घर सबू जलुथिला भाई बहन प्रभु को लोक माने गोटे घरे जाई रात्रि रे मु रात्रि क्षेपण करिथिली बिरिंगिया मंडली रे। प्रिय भाई बहन प्रभु को लोक माने गोटे विषय मु देखिली जे ताड़ना द्वारा मंडली शक्तियुक्त हेबार। ताड़ना हेबा द्वारा मंडली कौन हुए शक्तियुक्त हुए बलिष्ठ हुए। ए कथा सत्य। आमे समस्ते चक्षुष साक्षी, आमे समस्ते ए विषय रे अवगत अटु। आमे जानू वी आर द एक्सपीरियंस्ड पीपल, वी हैव एक्सपीरियंस्ड द सफरिंग्स। आमे ताड़ना मध्य देई जाई अनुभूति अनुभव करिछु जे ताड़ना द्वारा मंडली शक्तियुक्त हुए, मंडलीर गठन हुए। जेतेले 2008 रे ताड़ना हैला कंधमाल अंचल रे समग्र ओडिसा रे हैला भाई बहन माने केके सिंह रे हैला विभिन्न स्थान रे हैला ओडिसा रो विभिन्न स्थान रे हेइछि। किंतु ए ताड़ना द्वारा परमेश्वर कार्य परमेश्वर मंडली वृद्धि पाइबार आमे देखुछु। अल्प क्रिश्चियंस से समय रे थिले। कंधमाल अंचल रे फुलबाणी अंचल रे कम क्रिश्चियंस थिले। जदि आपण वर्तमान जीवे प्रिय बापा माँ भाई बहन माने प्रभुंकर लोक माने जो माने ताड़ना करुथिले से माने वर्तमान पालक भाव रे कार्य करूचंती। हालेलुया हालेलुया। मो सहित अनेक लोक कार्य करूचंती। मु जनकु जड़े ताड़नाकारी को जाई सुषमाचार कली तांको ना अनिल बेहेरा से परिवर्तित हेले से बॉम्बे बाइबल कॉलेज रे आमर रायगड़ा बाइबल कॉलेज रे बाइबल ट्रेनिंग कले वर्तमान नुआगाँ रे से एक बड़ मंडली रो दायित्व रे अछंती। हालेलुया। मु गत मास सेठी थिली गोटे शिशु उत्सर्ग सभारे मुथिली एवं कंधमाल रे आमर किछि पालक अछंती से मानक मध्यरे प्रति मास आमे गोटे कॉन्फ्रेंस करू डिसाइपलशिप कॉन्फ्रेंस करि थाउ। मु सेठी थिली। ताड़ना द्वारा मंडली कौन हुए शक्तियुक्त हुए मंडली प्रतिष्ठित हुए मंडली रो चेर कौन हुए शक्तियुक्त हुए चेरटा आउ दृढ़ीभूत हुए। भाई बहन प्रभुंकर लोक माने मैं बेसी समय कहवाई चाहूनी अल्प समय मध्य सारे चाहूँगी। ताड़ना आमानकर मंगल पाई हुए बेले बेले आमान को प्रतिष्ठित करबा पाए आमान को प्यूरिफाई आमान को परिष्कृत करबा पाए आमान को संयुक्त करबा पाई ताड़ना हेई थाए। आ पितर अति स्पष्ट भाव रे तांकर प्रथम चिठी रे से लिपिबद्ध करूचंती। प्रिय भाई भौणी माने प्रभुंकर दासदासी माने
କିନ୍ତୁ ତାଡ଼ନା ସମୟରେ ଆମମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ କ'ଣ? ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଆର୍ ରିଆକ୍ସନ୍? ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଆର୍ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି? ଆମମାନଙ୍କର ତାଡ଼ନା ସମୟରେ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା କ'ଣ? ହାଉ ୱି ରିଆକ୍ଟ ଟୁୱାର୍ଡସ୍ ଦ ପରସିକ୍ୟୁସନ୍। ତାଡ଼ନା ମଧ୍ୟରେ ଆମମାନେ କିଭଳି ଭାବରେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ପ୍ରକାଶ କରୁ, ଆମମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ କ'ଣ? ଏ ଦୁଇ ତିନିଟା ପଏଣ୍ଟ କହିବି ଏବଂ ମୁଁ ସମାପ୍ତ କରିବି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପ୍ରେରିତ 5 ଅଧ୍ୟାୟ 3ଟା ପଦ ଖାଲି ପଢ଼ିବେ, 29, 41, 42। ହଁ, ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। କିନ୍ତୁ ପିତର ଅନ୍ୟ ପ୍ରେରିତ ମାନେ, ସେମାନେ ଯିହୁଦୀ ମହାସଭାରେ ଠିଆ ହେଇକି କହୁଛନ୍ତି ଯେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଆଜ୍ଞା ଶୁଣିବା ଅପେକ୍ଷା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଶୁଣିବା ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ଭଲ। ଏଠି ଗୋଟେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ବିଷୟ କ'ଣ, ମାନେ ମୃତ୍ୟୁକୁ ମଧ୍ୟ ଏମାନେ ଡରୁ ନାହାନ୍ତି। ଏମାନଙ୍କୁ ପ୍ରାଣଦଣ୍ଡ ଦେବା ପାଇଁ ହିଁ ଏଠାରେ ଜମା କରାଯାଇଥିଲା। ଯିହୁଦୀମାନଙ୍କ ମହାସଭାକୁ ସେମାନଙ୍କୁ ଡକାଯାଇଛି। ପିତର ଅନ୍ୟ ପ୍ରେରିତ ମାନେ, ଯେଉଁମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ନାମ ପ୍ରଚାର କରୁଥିଲେ, ଗୋଟେ ମହାସଭାରେ ସେମାନଙ୍କୁ ଡକେଇକି ଠିଆ କରାଯାଇଛି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଆମମାନେ ଯଦି ଏହି ଶାସ୍ତ୍ରାଂଶକୁ ଭଲ ଭାବରେ ପଢ଼ିବେ, ତେବେ ପିତର ଏବଂ ଅନ୍ୟ ପ୍ରେରିତମାନେ ସେଇ ଯେଉଁ ଯିହୁଦୀ ମହାସଭାରେ ଠିଆ ହେଇକି କହୁଛନ୍ତି ଯେ ଆପଣମାନଙ୍କର କଥା ଅପେକ୍ଷା ବରଂ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଆମମାନଙ୍କୁ ଶୁଣିବାକୁ ହବ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ତାଡ଼ନା ସମୟରେ, ତାଡ଼ନା ଯେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନକୁ ଆସୁଛି, ଏଇଟା ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ମନୁଷ୍ୟର କଥା ଶୁଣିବା କିମ୍ବା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଶୁଣିବା, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ରକ୍ଷା କରିବା କିମ୍ବା ଆମେ ରାଜନେତାମାନଙ୍କର କଥା ଶୁଣିବା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପିତର ଅନ୍ୟ ପ୍ରେରିତମାନେ ସେମାନେ ଠିଆ ହେଇକି କହୁଛନ୍ତି ଯେ ଆପଣମାନଙ୍କ ଅପେକ୍ଷା ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଶୁଣିବା ଭଲ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଶୁଣିବା ଭଲ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ସେମାନେ ଶୁଣିଲେ, ସେମାନେ ଆଉ ରହିଲେ ନାହିଁ। ଦେ କଣ୍ଟିନ୍ୟୁଡ୍ ଇନ୍ ପ୍ରିଚିଂ। ସେମାନେ ପ୍ରଚାର କାର୍ଯ୍ୟକୁ ଜାରି ରଖିଲେ। ସେମାନଙ୍କୁ ବାରମ୍ବାର ଆଦେଶ ଦେଇକି କୁହାଗଲା ଯେ ତୁମେ ଆଉ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନାମରେ ଏ ଅଞ୍ଚଳରେ ପ୍ରଚାର କରିପାରିବ ନାହିଁ। ସେମାନେ ଯିହୁଦୀ ମହାସଭାରେ ସରକାର ବା ମଣ୍ଡଳୀ, ଯିହୁଦୀ ନେତାମାନେ ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ବସିଛନ୍ତି ସେଇମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟୁତ୍ତର କରି କହୁଛନ୍ତି। ବାଇବେଲରେ ସ୍ପଷ୍ଟ ଲେଖାଯାଇଛି ଯେ ରାଜାମାନଙ୍କୁ, ନେତାମାନଙ୍କୁ ଆମେ ସମ୍ଭ୍ରମ କରିବା ଉଚିତ। ନେତାମାନଙ୍କୁ ମାନିବା ପାଇଁ ବାଇବେଲରେ ଅତି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ 1 ତିମୋଥୀ 2:2, ତିତସ 3:1 ପଦରେ ଆମମାନଙ୍କୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ସରକାରର ସମସ୍ତ ନିୟମ ମାନିବା ପାଇଁ ବାଇବେଲ ଆମମାନଙ୍କୁ ଆଦେଶ ଦିଏ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, କିନ୍ତୁ ଏଇଠି ପ୍ରେରିତମାନେ ଠିଆ ହେଇକି କହିଲେ ଯେ ଆପଣମାନଙ୍କ କଥା ଶୁଣିବୁ ନା ଆମେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର କଥା ଶୁଣିବୁ? କାହାର କଥା ଶୁଣିବୁ ଆମେ? କାହାର କଥା ଶୁଣିବା ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ଶ୍ରେୟସ୍କର ବିଷୟ ହେବ, ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ଉଚିତ ହେବ? ସେମାନେ କହିଲେ ଆପଣମାନଙ୍କର କଥା ନୁହଁ, ଆମେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଶୁଣିବୁ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ସେମାନେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର ଆଦେଶ ମାନିଲେ ନାହିଁ। କେତେକ କ୍ଷେତ୍ର ରହିଛି, କେତେକ ବିଷୟ ରହିଛି, ସରକାରର ଆଦେଶ ଆମମାନଙ୍କୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ସରକାର ଯଦି ଆପଣଙ୍କୁ କହିବେ ଯେ ଆପଣଙ୍କୁ ନିୟମ ମାନିକି ଚଳିବାକୁ ପଡ଼ିବ, ଆପଣଙ୍କୁ ଟ୍ରାଫିକ ନିୟମ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ, ଆପଣଙ୍କୁ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିବାକୁ ପଡ଼ିବ, ଆପଣଙ୍କୁ କର ଦେବାକୁ ପଡ଼ିବ, ଆପଣଙ୍କୁ ଶୃଙ୍ଖଳିତ ଜୀବନ ଯାପନ କାଟିବାକୁ ପଡ଼ିବ ଦେଶ ମଧ୍ୟରେ, ଠିକ ଅଛି, ଏ କଥା ଆମେ ମାନିବୁ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ କୁହାଯିବ ଯେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ନାମରେ ତୁମେ ଆଉ ପ୍ରଚାର କରିପାରିବ ନାହିଁ, ହେଇପାରିବ ନାହିଁ, ଆମେ ମାନିବୁ ନାହିଁ।
ସେମାନେ ମାନିଲେ ନାହିଁ। ପ୍ରେରିତ ମାନେ ସେମାନେ ଆଦୌ ସେଇ ଜିହୁଦୀ ନେତାମାନଙ୍କର କଥା ଶୁଣିଲେ ନାହିଁ। ସେମାନଙ୍କୁ ସିଧା ପ୍ରତ୍ୟୁତ୍ତର କରି କହିଲେ ଯେ ଆପଣମାନଙ୍କ କଥା ଅପେକ୍ଷା ବରଂ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଆମେ ଶୁଣିବୁ। ଯେତେବେଳେ ତାଡ଼ନା ଆସେ, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଆମେ ଶୁଣିବା। ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କହିଲେ ଯାଜକମାନଙ୍କୁ, ସାଧୁକୀମାନଙ୍କୁ କହିଲେ ଯେ କାଇସରଙ୍କର ଯାହା କ'ଣ କର, କାଇସରଙ୍କୁ ଦିଅ ଏବଂ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଯାହା କାଇସର ରାଜାମାନଙ୍କର ଅର୍ଥାତ୍ ଶାସନକର୍ତ୍ତାମାନଙ୍କ ପାଇଁ ଯାହା ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ସେମାନଙ୍କୁ ଆମେ ଦେବା, ସେମାନଙ୍କ କଥା ଶୁଣିବା। କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଯାହା, ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ଏ କଥା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କହୁଛନ୍ତି ମାର୍କ 12:17 ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଯେତେବେଳେ ସୈଦ୍ରକ ମୈଶକ ଅବେଦନକୁ କୁହାଗଲା ଯେ ସେଇ ରାଜାଙ୍କର ଆଦେଶ ମାନିବା ପାଇଁ, ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଦାସୀ ମାନେ, ଆମେ ଦେଖୁଛୁ ଯେ ରାଜାଙ୍କର ଆଦେଶ ଯାହା ଥିଲା ତଦନୁସାରେ ଜୀବନଯାପନ କାଟିବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ କୁହାଯାଉଛି। ସୁବର୍ଣ୍ଣ ପ୍ରତିମାକୁ ପ୍ରଣାମ କରିବା ପାଇଁ କୁହାଯାଉଛି। ସେମାନେ କହିଲେ ଦାନିଏଲ 3:16-18 ମଧ୍ୟରେ, ଯଦି ବା ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ଆମମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା ନ କରନ୍ତି ତଥାପି କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, କିଛି ଯାଇ ଆସେ ନାହିଁ। ଯଦି ସେ ଆମମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରୁନାହାନ୍ତି କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ଆମେ ମରିବା ପାଇଁ ସୁଦ୍ଧା ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛୁ, କିନ୍ତୁ ରାଜାଙ୍କର ପ୍ରତିମାକୁ ପ୍ରଣାମ କରିପାରିବୁ ନାହିଁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ଆମେ ଏ ସମସ୍ତ କାହାଣୀ ଜାଣୁ, ଆମେ ପୁରୁଣା ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ, ଏଥିରେ ଆଉ ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବାର କିଛି ନାହିଁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଦାନିଏଲକୁ କୁହାଗଲା ପ୍ରାର୍ଥନା ବନ୍ଦ କର, ପ୍ରାର୍ଥନା ତୁମେ କରିପାରିବ ନାହିଁ। ସେ ଯେମିତି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ ଆଉ ଥରେ ସେମିତି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ଯେଉଁ ଜାଗାରେ ସରକାରର କଥା ମାନିବା କଥା, ଆମମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ସେଠାରେ ସରକାରକୁ ମାନିବା, କିନ୍ତୁ ଯେଉଁ ବିଷୟରେ ସରକାରକୁ ମାନିବାକୁ ହବ ନାହିଁ, ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର କ୍ଷେତ୍ର କହିବେ ନାହିଁ ଚର୍ଚ୍ଚ ବନ୍ଦ କରିଦିଅ, ଆଉ ଏଠି ଉପାସନା ହେଇପାରିବ ନାହିଁ, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନାଁ ଧରି ଆପଣମାନେ ପ୍ରାର୍ଥନା କରିପାରିବେ ନାହିଁ, ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର କରିପାରିବେ ନାହିଁ, ଆପଣ ଠିଆ ହେଇକି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ସାକ୍ଷ୍ୟ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ। ଆମେ ମାନିପାରିବୁ ନାହିଁ। ଯାହା କାଇସରଙ୍କର କାଇସରଙ୍କୁ ଦେବୁ, ଯାହା ଈଶ୍ୱରଙ୍କର ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମେ ଦେବା ପାଇଁ ଆମମାନଙ୍କର ବାଇବେଲ, ଆମମାନଙ୍କର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ତ୍ରାଣକର୍ତ୍ତା, ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଶିଖାଇ ଅଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଅନେକ ଏହି ପ୍ରକାର ହେଇଥିଲା। ପଲିକାର୍ପ ବୋଲି ଜଣେ ଲୋକ ଥିଲେ। 150 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ ସମୟରେ ପଲିକାର୍ପ ନାମକ ଜଣେ ଶିଷ୍ୟ ଥିଲେ। ସେ ଶିଷ୍ୟ ଯୋହନଙ୍କର ଶିଷ୍ୟ, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଶିଷ୍ୟ ଯୋହନ, ତାଙ୍କର ଶିଷ୍ୟ ପ୍ରେରିତ ଯୋହନଙ୍କର ଶିଷ୍ୟ ପଲିକାର୍ପ ଥିଲେ। ପଲିକାର୍ପ ଜଣେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ବ୍ୟକ୍ତି, ସେ ସ୍ମରଣାରେ ପାଳକ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିଲେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ଯେତେବେଳେ ରୋମ ସାମ୍ରାଜ୍ୟର ସୈନିକମାନେ ଆସିଲେ, ସରକାର ଆଦେଶ ଦେଲେ ଯେ ଏ ଲୋକଟା ହୁଳସ୍ଟୁଲ କରୁଛି, ଏ ଲୋକଟା ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମତକୁ ପ୍ରତିଷ୍ଠା କରୁଛି, ଆଙ୍କୁ ଧରାଯାଉ। ଯେତେବେଳେ ପଲିକାର୍ପକୁ ଧରାଗଲା, ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ, ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ, ତାଙ୍କୁ କୁହାଗଲା ଯେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଅସ୍ୱୀକାର କର, ନହେଲେ ଏଠାରେ ତୁମକୁ କ'ଣ କରିବୁ, ଆମେ ଜାଳିବୁ, ଏଠାରେ ତୁମକୁ ଜାଳିବୁ। ସେ କହିଲେ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର 87 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋର ଜୀବନରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ମୋତେ ପଥ ପ୍ରଦର୍ଶକ ହୋଇ ଆଣିଛନ୍ତି, ମୁଁ ସେଇ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ କେବେ କଦାପି ଅସ୍ୱୀକାର କରିପାରିବି ନାହିଁ। ତାଙ୍କୁ ବାରମ୍ବାର ପଚରା ଯାଉଛି, ପେଟ୍ରୋଲ ତାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ରଖାଯାଇଛି, ଦିଆସିଲ ତାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ରଖାଯାଇଛି। ତାଙ୍କୁ ସୈନିକମାନେ କହୁଛନ୍ତି ଆଉ ଥରେ କୁହ, ଯଦି ନାହିଁ ତୁମକୁ ଏଠାରେ ଜିଅନ୍ତା ଜାଳି ଦିଆଯିବ। ପଲିକାର୍ପ କହିଲେ ଯେଉଁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ମୋତେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଶ୍ୱସ୍ତ ଭାବରେ ଆଣିଛନ୍ତି, ମୁଁ ତାଙ୍କୁ କେବେ ମଧ୍ୟ ଅସ୍ୱୀକାର ଅବମାନନା କରିପାରିବି ନାହିଁ। ତାପରେ ତାଙ୍କୁ ଜାଳିଦେଲେ।
से सेठारे ही मले प्रिय भाई मैंने प्रभु लोक मैंने सेठारे ही से मले आमे देखुछु पितर एवं 12 जन प्रेरित ए माने मध्य समस्ते रक्त साक्षी होइचंती पितर को रोम रे क्रूसबिद्ध करा जाइथिला मुंड तळुकु एवं पाद द्वय ऊपर को करी से माने उल्टा क्रूसार्पित करिथिले समस्त प्रेरित मानक मध्यरु जणे ही से प्राकृतिक मृत्युवरण करथिले से होचंती शिष्य जोहनो आउ बळका समस्त प्रेरित माने यीशुख्रीष्टଙ୍କ ପାଇଁ रक्त साक्षी होइचंती प्रिय भाई भाई माने प्रभुଙ୍କର लोक माने तेणु आमानकु परमेश्वरଙ୍କର वाक्य मानिबा दरकार आमे ईश्वरଙ୍କର कथा मानिबा दरकार मनुष्य मानकर आज्ञा सब बेले आमे पालन करि परिबा नाही जदि ख्रीष्टଙ୍କ विरुद्ध ख्रीष्टଙ୍କର कार्य प्रति विरोध करा जाउछि आमे मानि परिबो नाही परमेश्वरଙ୍କର वाक्य को दृष्टि आगर रखी आमे जीवन यापन काटिबा आवश्यक रही प्रिय भाई भाई माने प्रभुଙ୍କର लोक माने जिरेमिया 7:23 पदरे परमेश्वर कहती तुम्भे माने आंभ रबरे अवधान कर तहिरे आंभे तुम्भर परमेश्वर हेबा ओ तुम्भे माने आंभर लोक हब तुमने आंभर कथारे अवधान कर आंभर कथा शुण आंभर वाक्य तुम्हें पालन कर तेबे तुम्भे माने आंभर लोक हब एवं आंभे तुममानकर परमेश्वर हेबु प्रिय भाई बहन प्रभु लोक माने परमेश्वर कथा शुणा द्वितीय विषय कहि समय हो जाऊँगी तेबे 41 पद के जन पढ़ंतु मु समाप्त करी 41 शीघ्र पढ़ंतु हाँ हाँ सेथि निमंते से माने आनंद करू करू महासभारू बाहरी गले भाई बहन प्रभु को लोक माने एई शिष्य माने प्रेरित माने ए मानको चाबुक रे पिटा जाइछि ए मानको मृत्युदंड देबार थिला किंतु प्रभु गोटे माध्यम से जिहुदी महासभा रे बाहर कले तांको ना होछि गमलिएल से उठिकी कहले जदि एई लोक माने परमेश्वरंकर विरुद्ध रे कार्य करूचंती तेबे ए मानको आपण माने उच्छिन्न करि परिबे किंतु जदि ए माने सत्य तेबे आपण परमेश्वरंक सहित युद्ध करूचंती सेतकिरे जिहुदी महासभार सदस्य माने आतंकित हेले गमलिएल को परमेश्वर ठिया कराइले सेटारे से जड़े गुप्त विश्वासी आज जमती ए कांथ सेपट जड़े भाई प्रार्थना करते सेमती से जड़े यीशुख्रीष्टंकर गुप्त विश्वासी थिले से कहिले जे ए माने जदि प्रकृत रे सत्य ए मानकर परमेश्वर ए मानकर विश्वास जदि प्रकृत रे सत्य आपण परमेश्वरंक सहित युद्ध करूचंती तापर तांको छाड़ी दिया गला से माने को छाड़ी देली से माने आनंद करू करू महासभारू बाहरी गले बोले लिखा जाइछि जेतेले ताड़ना आसे आनंद करबा को पड़िबो आनंद कर एवं उल्लसित हो कारण स्वर्ग राज्य रे तुमानकर पुरस्कार प्रचुर हालेलुया हालेलुया फिलिपियो 4:4 हेबा को पड़िबो आनंद कर पुनश्च मु कहूछि कोन कर आनंद कर नेहेमिया 8:10 पद हेबा दरकार जे परमेश्वर ठार सदा प्रभु ठार आनंद करिबा तुम्भ मानकर बळ बोली कहा जाइछि आमे आनंद करिबा दरकार ताड़ना मध्य रे द जॉय ऑफ द लॉर्ड शुड बी रिवील्ड इन अस आमान को द्वारा सदा प्रभुंकर आनंद प्रकाशित हेबा दरकार प्रिय भाई भाई माने से माने आनंद करू करू महासभारू बाहरी गले से माने को जे प्रकार माड मरा जाइतिला से माने क्षत विक्षत होइचंती से विषय रे भाबिबा कथा अरे आमे मरिबा कथा आमान को मृत्युदंड दिया जाउथिला परमेश्वर आमान को रक्षा कले ए कथा कहिबा कथा से विषय भाबी कांदी कांदी के बाहर को जिबा कथा किंतु को लिखा जाइछि से माने आनंद करू करू कोन हेले महासभारू बाहरी गले आनंद करिबा प्रभुंको ठारे प्रिय भाई भाई प्रभुंको लोक माने आनंद करिबा केतेक पॉइंट्स अच्छी बोधे संध्यारे मु जो जगार जीवी मु कहीं आनंद करिबा व्हाट आर द रीजन्स टू रिजॉइस इन द लॉर्ड सदा प्रभुंको ठारे मु कहीं आनंद करिबी
सदा प्रभुंक ठारे जड़े ख्रीष्ट विश्वासी कहीं आनंद करने उचित तार तात्पर्य बोधे आउ सुजोग कोटे मिल मु कहि आज समय नहीं आम आनंद करने दरकार इन द मिडस्ट ऑफ परसिक्यूशन देयर शुड बी ओवरफ्लोइंग द रिजॉइसमेंट आनंद प्रकाशित होगा दरकार शिष्य मान जीवन आनंद आसला 3 नंबर पॉइंट 42 पद तापर समाप्त हाँ आउ से माने प्रतिदिन मंदिर रे ओ घरे घरे शिक्षा देबारू ओ जीशु जे ख्रीष्ट जीशु त्राणकर्ता ख्रीष्ट कहले अभिषिक्त व्यक्ति जीशु जे त्राणकर्ता यही शिक्षा देबारू से माने रहिले नहीं आउ से माने सुसमाचार को केबे मध्य बंद कले नहीं जीशु जे ख्रीष्ट घरे घरे से माने शिक्षा देबाकू लागिले एवं मंडली सुदृढ़ हेबाकू लागिला मंडली सबू स्थापित पुनर्गठित हेबाकू लागिला प्रिय भाई बहन माने प्रभुंकर लोक माने 3टा विषय प्रथम विषय से माने परमेश्वर कथा मानिले 29 पदरे द्वितीय विषय आनंद करू कर से माने जे ख्रीष्ट जीशु नाम सकाशु निंदित होइचंती से माने निर्यातित होइचंती एहा बुझी से माने आनंद करू करू महासभारू बाहरी गले द्वितीय विषय तृतीय विषय से माने सुसमाचार प्रचार करिवारु क्लांत हेले नाही आमने सुसमाचार बंद करवा नहीं सुसमाचार ज्योति सब मंडली द्वारा प्रकाशित हेउथाउ प्रिय भाई बहन मैंने प्रभुंकर लोक माने कारण आम को से शक्ति दि जाइए आमने जय अटू रोमियो 8:37 पदरे आमने जीशुख्रीष्ट ठारे सदा जय अटू प्रिय प्रभुंकर लोक माने 2 Corinthians 2:14 पदरे जीशुख्रीष्ट आमानंकु तांको कांधरे बसैकी विजय यात्रा करुचंती सबु स्थान रे से कौन करुचंती आपणार सुगंधी द्रव्य प्रकाशित करुचंती आपनक द्वारा एवं 1 Corinthians 15:58 पदरे आमानकर परिश्रम जीशुख्रीष्ट सेवारे केबे मध्य निष्फल नुहे यह जानी अधिकरु अधिकतर तांको पई तत्पर होई कार्य करिबा पई जळिबा पई आमने सचेतन हेबा प्रिय बापा माँ भाई बहन माने प्रभु समस्त को आशीर्वाद करंतु अनुग्रह करंतु आमनकु जळिबा को दियंतु बढ़िबा को दियंतु एवं ख्रीष्टंक वाक्य रे जीवन यापन काटिबा पई साहाय्य करंतु समस्त को नमस्कार धन्यवाद। धन्यवाद प्रभुंकर